You're most welcome. My YouTube channel, News Talk, Cinema, FTC. नमस्कार जय भोजपुरिया समाज भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और वहाँ लोग देखे शुरू कर दिलवानी न्यूज़ तक सिनेमा। तो चलिए भाई लोग, एगो भोजपुरिया फिल्म आई बा जेकर नाम बा इंस्पेक्टर विक्रम। ओका बारे में बात कर जो से पहले जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बना, आप सबसे निवेदन है कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर डाला लोग, बेल आइकन वाली घंटी दबा डाला लोग और इस चैनल को अपन दोस्तों के साथ शेयर कर डाला लोग। चलो फिल्म के बारे में हमने थोड़ा सा जानकारी ले लिया जाए जेकर नाम बा विक्रम, मतलब इंस्पेक्टर विक्रम। नाम तो भैया इतना तगड़ा बा, फिल्म के काम कितना तगड़ा बा बताई। मुझसे पहले जो भी फिल्म का निर्देशक निर्माता तमाम लोग बाड़े एक बारे में हमने जानकारी ले लें। तो भाई फिल्म का निर्माता बाड़े विनोद कुमार और फिल्म का निर्देशन के काम के लिए बाड़े राम वृक्ष गोंड। लेखक भी बानी राम वृक्ष गोंड जी। गीत लिखले बाड़े प्यारे लाल यादव और आजाद सिंह। संगीत दिले बाड़े आजाद सिंह। कोरियोग्राफी करे बाड़े सुदामा मिंज और एक्शन दिले बाड़े श्रवण कुमार और छायांकन के बाड़े कृष्णा पांडे जी। अब भाई फिल्म के बारे में थोड़ा सा मुझे जानकारी दे दी कि हमारे जो राम वृक्ष गोंड जी बाड़ा भैया कबो वर्दी पहनने वाला इंसान के देखले बाड़ा, मतलब वर्दी पहनने वाला इंसान वर्दी में कैसन लागेला भाई। वर्दी तो कम से कम फिटिंग करा लेता तो प्रेस करा ले रहता तो मतलब चुतिया पंथी खाली। अरे भैया फिल्म बनावत और कोनो डिब्बा नहीं बनावत, कोनो कॉमेडी नहीं बनावत यूट्यूब पे जैसे मनी महाराज कुल बड़ा सन इहो बनावल सन तो तनी अपन प्रोफेशनल देख के बनावल सन। लेकिन तू ओकर से गई बड़ा वर्दी के एगो बेयरिंग होला भाई, पहनावा होला, मतलब वर्दी पहनला के बाद आदमी जचेला कि हाँ भैया वर्दी पहनले बा भैया पक्का एकदम खतरनाक लगी। अब इतना फिल्म करता लोग, कम से कम 2-4-10 गो हिंदी फिल्म देख ले रहता तमाम बाड़ी सन। सिंघम बा, सिंघम अगेन बा, सिंघम रिटर्न बा, रावड़ी राठौड़ बा, दबंग 2 बा, दबंग 3 बा, पुलिस वाला गुंडा बा। भैया तमाम फिल्म बाड़ी सन पुलिस के करेक्टर में। कम से कम वर्दी तो एक बार देख लेला का वर्दिया हमारा शशांक सिंह गुप्ता में बढ़िया लागता। मतलब रउए देखिए एक बार अपना नज़र से कि यूपीपी के आपको देखा दिल कि मतलब यूपीपी और बिहार पुलिस एकदम ऐसा ने वर्दी पहनेला। मैंने सच कहना तो राम वृक्ष जी आपके निर्देशन में फिल्म जो बनल बिया में जो दरोगा के रूप में नजर आ रहा शशांक गुप्ता, मैंने बिल्कुल दरोगा के कैरेक्टर लिखे लागत बुझाता कि कोनो का बोली जो गाँव में ना डरमा कर एकदम डरामा वाला दरोगा बने बड़ा सच कही तो। चलो जाओ फिल्म के स्टार कास्ट के बारे में थोड़ा सा जानकारी दे दी। तो फिल्म के स्टार कास्ट बारे शशांक गुप्ता, संजय पांडे, शिवा शर्मा, अयाज खान, रत्नेश बर्नवाल, विनोद कुमार, शालू सिंह, सोनम तिवारी, दिनेश यादव, खुशबू विश्वकर्मा। अब बता दी कि शिवा शर्मा के संगे हम वो फिल्म के रहनी जेका नाम बा प्रेम धर्म। चूँकि वो फिल्म के बारे में अभी काम कही, अभी वो फिल्म पोस्ट प्रोडक्शन में बिया और फिल्म कब तक आई चूँकि हमरों का नहीं पता। क्या कोई जो डायरेक्टर साहब हम भृगु बृंदा जी 3 साल पर 4 साल पर उनका फिल्म आवेला। अब उनका फिल्म आई रही मिलानवा जरा में भी शिवा शर्मा काम के लिए बाड़े। चूँकि वो फिल्म में भी हम भी काम कर रहे लेकिन का कह भाई ये फिल्म अपने है लेकिन फिल्म कहानी एकदम थर्ड क्लास के बाद। चलो हमने कहे का बारे में बात कर जाए इंस्पेक्टर विक्रम के बारे में। तो शिवा शर्मा के काम करके अंदाज तो बढ़िया लागल रहे हमारा के प्रेम धर्म में, लेकिन ये फिल्म में जो उनकर ओवर एक्टिंग दिख रहा बा, साफ साफ ओवर एक्टिंग दिख रहा बा। और संजय पांडे के का कल भैया, संजय पांडे से तो ओवर एक्टिंग करावले जाला भोजपुरी में। अब इनका एक फिल्म के अभी तक बढ़िया लागल जेकर नाम बा कटान। अब अयाज खान के का कहीं भाई, अयाज खानों के तो उहे काम बा। बाकी रत्नेश बर्नवाल भाई कॉमेडियन होवन, कॉमेडी में कई बार कॉमेडी बिल्डअप के लिए बड़ा भाई। अब एक में शशांक गुप्ता के जो बावे ना भैया सबसे बड़ माइनस पॉइंट बा क्यों एगो एक्टर में अपन डेब्यू कर रहा बाड़न लेकिन फिर भी इतना बोरिंग एक्टिंग कर रहा बा भैया। तोहरा सामने भोजपुरी में तमाम दिग्गज कलाकार खड़ा बा, अब तू वहाँ के सामने बोरिंग एक्टिंग करबा तो तोहरों के जनता लगती है करी। हमरा तो नहीं लगत भाई कि फिल्म के जनता पसंद करी, काहे कि तोहर पहले बात की जो दरोगा के वर्दी पहनले बाड़ा
बुझाता कि हवलदार के वर्दी हो, कैसे चोरावल वर्दी, कम से कम वर्दिया फिटिंग करवा लेल रहता यार। बाकी खैर इ त आवे वाला वक्त बताए कि तोहार फिल्म कैसन बिया कैसन नइखे। बाकी हम का बताई अभी अभी मतलब हमारा तो जेहन में गई आवता कि तोनों के कैसे तोपन के सलामी दे दी, लेकिन दे ना सकेनी जैसे बैठल बैठल, काहे कि हमारो कुछ नियम कानून बावे। ना तो हम तो इतना बढ़िया बढ़िया सलामी देती ना कि दिल खुश होत जी। भाई हम ये काम के फिल्म करूँगा, लोग देखी जा, अपन प्यार दुलार दी जा, बाकी हमरो के अपन आशीर्वाद दी जा। बाकी एक चीज़ कमी आवता कि आप लोग कमेंट करके हमके नहीं बताओ कि आप लोग के हमारा रिव्यू कैसन लाग रहल बा, कैसन लाग रहल बा, कैसन लाग रहल बा। बाकी आप लोग कमेंट करी, लाइक करी हमारे वीडियो के और अपन दोस्तों के साथ शेयर कर ली। और जे भी चैनल के सब्सक्राइब नहीं कल, एक बार सब्सक्राइब कर ली और हमके दी इजाज़त अब अगला न्यूज़ खातिर। और आप लोग इसे देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। नमस्कार, जय भोजपुरिया समाज।